अमली फरे तेला खात रहे। हाँ। अरे दादा रे, ओहो। का पाय के तोला लगथे बेटी? मोला ना 3 महीना होगे बाबू, अम्मट अम्मट खाए के मन लगथे। तोला 3 महीना होगे हे? हाँ। अरे दादा रे, ओहो। काय बर नाचत बेटा? ए बात ला ना, ए बात ला डोकरी नहीं बतावय संगवारी, डोकरी तो बतावे नहीं करय। ए संतोषी। हाँ बाबू। चल बेटी, घर डहर जाबो। हाँ, ले चल जाबो। चल। अमीरैया चिरैया के लोर भई जाए मोला, आने दी मोला, जाने दी अमीरैया चिरैया रे। अमीरैया चिरैया के लोर भई जाए मोला, आने दी मोला, जाने दी अमीरैया चिरैया रे। संतोषी। हाँ। खाना बना के रखबे बेटा। हाँ। अब मैं है ना, ए बस्ती डहर ले घूम के आवत हवं। ले का होही ता? हाँ। देख ले, एक साल के बाद में अपन समधी घर आवत हे, तभो ए कपाट लगे हे। ए समधी महाराज घर में नहीं हो का जी? ए बेटी संतोषी घर में नहीं हो का वो? देख तो मोर बाबू कस आवाज लगत हे, बाहर बाहर जाके देखा। बाबू, ए ले पानी, पाँव परत हँव बाबू। हाँ, खुशी रहा बेटा। मैं का करी डरे बाबू ओ, मैं का संतोषी। हाँ बाबू। काबर रोथस बेटा? मोर दुख ला अगर बताहूँ ना बाबू, ए लोटा के पानी ला नहीं धोबे बाबू, तुरंत चल देबे बाबू। कैसे गोठियाथस बेटा? हाँ, बढ़िया बोलत हँव बाबू। आज ए घर में आए तोला 10 साल हो गे। हो। आज 10 साल के बाद में आज तोला ऐसे का दुख अउ का तकलीफ हो गे बेटी? बाबू, मैं दुख ला नहीं बतावँव बाबू। नहीं, आज तोला दुख ला बताए लगही बेटा। नहीं बाबू। अरे बाप ला नहीं बताबे त तैं कोन ला बताबे मोर बेटी? नहीं बाबू, नहीं बतावँव। ए संतोषी। बाबू, अइसन नाव मत ले बाबू। अइसन नाव नहीं लेवँव? नहीं। अरे तैं कैसे गोठियाथस बेटा? हाँ, बढ़िया। जब ए धरती में तैं हा जन्म लेके आएस, तोर नाव ला पंडित महाराज ह संतोषी रखिस। हाँ बाबू। आज उही नाव ला ए अभागा बाप ह लेवत आत हे। हाँ बाबू। तैं कहिथस ए नाव ला झन ले कहिके, त तोला का नाव लेके पुकारँव? मोर दूसरा नाम रखे बाबू, मोर सास मन ह। ऐसे कहिथस बेटा? हाँ। चल उही नाव ला बता मोला, आज ले ए बाप ह ना संतोषी नाम ला भुला के ना, तैं बताबे तेने नाम ला लुहूँ आज ले बेटा। बाबू, ओ नाम ला अगर बताहूँ तो हिरदय ले लिही बाबू? बिल्कुल बेटी, एमे हिरदय वाले का बात हे रे पगली? हाँ। जब ओ नाम ला तोर महतारी समान सास लेवत होही, अरे पिता समान तोर ससुर ह लेवत होही, अउ तो अउ बेटा, हर दुख सुख में साथ निभाने वाला तोर जाँवर जोड़ी ह लेवत होही बेटा। हाँ बाबू। आज ले उही नाव लेके महूँ पुकारहूँ बेटा। ऐसे? का नाव हे? सुन त बाबू, मोर सास ह मोला बाँस। नहीं, ऐसे नहीं हो सके संतोषी। कइसे होही त बाबू? अरे अपन बहू ला कोन ह बांझ कहिके पुकारही? मानत हंव आज 10 साल होगे घर म ससुरार आए, तोर आंचल में एक झन लइका नइ हे, एखर मतलब तोला बांझ कहिथे बेटा? हाँ बाबू। मैं तो का, ये दुनिया में कोई दाई ददा अपन बेटी ला बांझ कहिके नइ बोल सके बेटी। मोर पास ओतका क्षमता नइ हे, ओतका हृदय नइ हे बेटा। हाँ बाबू। संतोषी। काय? कोई बात नहीं बेटी, आज तोला बांझ कहाथे, रखठी कहाथे, तभो तोला सहे लगही। अउ मैं आए हंव, दू चार दिन में तोला लेगहूं बेटा। मोला लेगे बर आहेस बाबू? हाँ बेटा, लेगहूं। मोला बड़ आनंद लगिस बाबू, ते लेगे बर आहूं केहेस। ते फिकर मत कर बेटी। हाँ बाबू। मैं हमर समधी जी करन चर्चा करहूं, अउ मोर समधी महाराज जरूर भेजही तोला। हाँ बाबू। नइ हे का समधी जी? वो ह ना, एदे समिति वाले भैया मन करा बइठे बर के गे हवे, वो आतेच होही अब। ले बेटा, ओकर आत ले रुक जाथन ना। चल घर डहर जाओ, खाना बना डरे होही, देखत होही। अरे। जोहार ले समधी महाराज, जोहार ले, जोहार ले, जोहार ले। तोरे अगोरा म अतका बेर होगे मोला। कतेक बेर के पहुंचे हो त भाई? बहुत बेर होगिस मोला आए। अरे, ओही समिति वाले डहर बइठे बर चल दे रहेंव मैं, उड़ा पिछवा गया। समधी जी। ओए। फट ले बोलथे घला कहि देबे। नहीं, नहीं, का बात हे? मैं अपन बेटी ला ना लेगे बर के कहे हंव, जादा दिन नहीं, अरे चार दिन मोरो घर रहि जाही। अच्छा, संतोषी बहू ला। गजब दिन होगे नइ गे लइका। सही बात हे समधी महाराज, लेकिन एक ठन बात हवे, नाराज नइ मानबे त मैं बताहूं बात ला, चर्चा करहूं कहा तोर करन। का बात हे, बता ना भाई, मैं काबर नाराज होहूं जी? अभी हमर धान ह लुआ गे हवे। अच्छा, अच्छा। धान ह लुआ गे, करपा ह सुखा गे हवे। अच्छा जी। दू दिन में हमर करपा ह सकला जही, ओकर बाद दू दिन में करपा सकलाही, तीसरइया दिन में तोर बेटी अउ तोर दमाद ला मैं ह संग में भेज दूहूं। अउ अभी नइ भेजत हे, अइसे नाराज भर मत मानबे समधी महाराज। नइ हों संगवारी, नइ हों। काबर? अरे महूं ह किसान आदमी अंव। हाँ। मैं सब बात ला समझथों। तैं कहाथस दू दिन के बाद म तोर बेटी भर ह का जाही, मोर दमाद खुद मोर घर तक के जाही। पहुंचाए बर जाही। अरे एक दिन के रहइया तोर घर चार दिन रही। ठीक हे, कोई बात नहीं समधी महाराज जी, मैं नाराज नहीं हूँ आपके बात में। ले ठीक हे समधी, घर में रहे रहा। अब वो दुकान दिखत हवे, दुकान ले चाय अउ शक्कर लेके लाथंव मैं ह। ले जल्दी आबे समधी। हाँ। बाबू, हाँ बेटा। मैं सामान मन ला पैक कर रहे हंव, चल जाबो। मैं का बतावंव बेटा? कइसे बाबू, का होगे? मैं ह तोला दू चार दिन बर लेगहूं कहिके, हाँ। तोर ससुर करन चर्चा करेंव ना। हाँ बाबू। त तोर ससुर कहिथे अभी धान पान मोर सकलाय नइ हे। हाँ। दो दिन में मोर धान पान सकला जाही, अउ तोर बेटी भर ह का जाही, मोर लइका खुद तोर घर तक छोड़े जाही किहिस, त मैं अपन समधी करा एक ले दू भाखा नइ बोल सकेंव बेटा। अइसे बाबू? अभी तोला नइ लेग सकों, नइ लेग सकों बेटा। का होही त बाबू? कोई बात नहीं। हाँ। तैं ना? हाँ। दोए दिन के बात हे, दो दिन के बाद में मोर दमाद सन आ जाबे। हाँ बाबू। लेकिन एक बात हे संतोषी। का बात हे बाबू? अरे मैं जानथंव, दो दिन ले चार दिन घला हो जाथे, तो अइसे काम मत करबे। हाँ। नइ भेजत हे कहिके ना मोर दुवारी में कभू भाग के झन आबे संतोषी। ते कहि देस बाबू, तोर वचन ला निभाए बर ना मैं तैयार हंव बाबू। हाँ बेटा, काबर बेटी? हाँ। ये संसार में बेटी माई के शोभा ना ससुरारे में ही शोभा देथे। हाँ बाबू। दाई ददा के घर में शोभा नइ दे बेटा। नइ दे बाबू। ठीक हे बेटा, मैं जात हंव। हाँ, पाँव परत हंव बाबू। खुशी रहा बेटा। ए दीदी। काय? हमर घर कोन आय रिहिस? बाबूजी आय रिहिस हे। त बाबूजी आय रिहिस त मोला नइ देखाते दीदी। मोला ना, तोला कइसे देखाते बहिनी, हमर सास तोला का किहिस हवे? ओ महकथे, ओ बस्साथे, ओकर तीर म मत जाबे। अइसे किहिस ना, तहन मैं तोला नइ बुलाय हंव। देख दीदी, आज ओकर बात ला मानतेंव ना, त तोर तीर म नइ आय रहितेंव। वो तो सही बात हे। त ना दीदी, बाबूजी काबर आय रिहिस हे? मोला लेगे बर आय रिहिस हे बहिनी। त लेगे बर आय रिहिस त चल नइ देतेस दीदी? मैं तो जाय बर तैयार रहेंव। तहन हमर ससुर का कहि दिस, तोर बेटी भर ला लेके का करबे समधी? चार दिन के बाद म ना मोर बेटा जाही कहिके तहन मैं रुक गेंव। ले नइ गेस त का होगे दीदी, हमन ए घर ला ना सुनता से चलाबो। हव। अउ ना त इही मेर ना मैं पानी जात हंव। ए दीदी, काय? ए घर म तब मैं आ गेंव ना, पानी बर मैं जात हंव। मत जा बहिनी, अतका सुंदर तोर चेहरा दिखत हे, तेने कहाँ म पूरा काम। ते चेहरा के बात करथस दीदी, हाँ। चेहरा ना सिर्फ दुनिया वाले मन ला देखाय भर के हरे। अउ अतका सुघर कपड़ा पहिरे हस बहिनी, पानी लाबे त पूरा गंदा भी हो जाही। ए कपड़ा आज गंदा होही दीदी, मैं कल जा रहा हूँ धो लेहूँ। अइसे? हाँ। हाँ, ले जा त, लेकिन जल्दी कन आबे आय। हाँ। हाँ। साजन मेरा उस पार है। आगे बहिनी। हाँ, त इही मेर रह, मैं तोर बर खाना पका के रखत। हाँ। देख ले, एक तो एक घर म ना एक झन दीदी हवय, अउ एक झन में, त ए घर ना कतना सुनता चलत हवय। फेर चल, जेन मोर पति, जेन मोला ए घर म लाए हे ना, ओखर से आज एक परीक्षा लेके देखंव कि ना दीदी सन ज्यादा मया करथे कि मोर सन। अउ अइसे परीक्षा लेके देखंव कि ना मोर मंगलसूत्र ह चोरी हो गे हे। अइसे म ना मोला आसानी से पता चल जाही कि दीदी बर ज्यादा मया करथे कि मोर। मैं का करी दाई, मैं का करी? ए खुशबू। हाँ, क्या है? काबर रोवत हस बेटी? मेरी मंगलसूत्र। कैसे? मेरी मंगलसूत्र चोरी हो गई है। के रुपया के बेटी? 5000 की थी। 5 रुपया के बा? नहीं, 5000 की थी। 5000 के? हाँ। तेखर बर ते रोथस वा? हैं? 5000 के डोकरी हा एक प्लेट नाश्ता करके रख देथे। हैं? चुप! तेखर बर रोवत हस, चल घर डहान। रोवई में शरीर हा धुनाथे। हैं? त कोने धरे होही घलवा? कोने धरे हे? ए नरेश! का दाई वो? नहीं, तोला का काम चोरी करे से रे? तोला का काम चोराए से पैसा ला? चल दे। न दाई, काला चोराहूं, काला दे दे कथस? मंगलसूत्र रे। काखर वो? बहू के रे। कते बहू के वो? अउ कते बहू के? खुशबू के ला रे। न दाई, त ओखर मंगलसूत्र ल मैं काबर चोराहूं, काबर धरहूं? वइसन नइ चोराय बेटा। वइसन नइ कहय दाई। देख दाई, मोला पैसा का अगर जरूरत पड़थे दे दाई, 100-50 के तोला मांगथों दाई, त ओतका जड़ चीज ल मैं चोरा के नइ बेचों वो। सही रे। हाँ दाई। सही बात हे बहिनी, 100-50 का खाएंगे, दे दाई पैसा वो, अइसे कि मोला मांगथे, त कहाँ धरही मोर लइका ह वो? त नइ धरेस रमेश? नइ धरे दाई। चल, साइड हो। बिल्कुल साइड हो। नइ धरे त, त कोने धरे होही घलवा? कोने धरे हे? रमेश, ए रमेश! काय दाई वो? रमेश, काय वो? रमेश, रमेश, काय वो? रमेश, मैं चोर ला पकड़ डरेंव बेटा। कहाँ हे दाई, कहाँ हे? मैं चोर ला पकड़ डरेंव। त कहाँ हे? नहीं, इही मेर रही चोर हरे। त कहाँ हे वो? अउ कोन धरे कि दते हरे? वो धरे हे। कोन हे दाई? स्टेपनी। स्टेपनी? अरे! कोन स्टेपनी वो? तोर ददा रे। अच्छा नाम रखे दाई, स्टेपनी। खियाल आगे दाई, हमर ससुर आय रिसे। हाँ। मोर रहत ले फिकर मत कर समधी महाराज, जेन खाबे जेन पीबे मैं हूँ। सही रे। अइसे बात चले दाई। त तहूँ नइ बोले बेटा। नइ बोले दाई। चल, साइड हो। बिल्कुल साइड हो। तभे कहा तो कइसे पैसा कौड़ी नइ मांगत भइया, कइसे नइ मांगत हे? काला मांगही वो? चोरा चोरा खा चोट्टा। ए चोट्टा! का होगे फुटहा टेपरा? काबर चिल्लाहव? नहीं, तोला का काम चोरी करे से वो? तोला का काम चोराय से? चल दे। काला दूहूं मैं हो? मंगलसूत्र ला वो। मंगलसूत्र ला? मंगलसूत्र टूट गे रिसे। हाँ। अलमारी म माड़े रिसे। हाँ। समधी आय रिसे ना, त मैं हा समधी ल केहेंव, अरे तुंहर डहर के सोनार मन जल्दी कन बनाथे समधी, अइसे कि समधी के हाथ म भेज दे हंव, तेखर बर गली गली गोहार परत हस। ओला नइ कहंव मोर स्टेपनी। काला कथस मोर डम्फर? अई छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर ले नवा बहू लाए हन। हाँ। खुशबू। अच्छा। तेखर चोरा चोट्टा। मैं हा? देख ले संगवारी हो, ए डोकरी ह कब कब नवा बहू लाए चोट्टी ह चोरा के, ओ बहू के मैं सकल नइ देखे हंव। अई ह मोला मंगलसूत्र चोराय के नाव धरत हे। अपन ह चोर, अउ उल्टा चोर कोटवार ल डांटत हे। कहाँ रहे रे चोट्टी खानदान के हो। तोर ददा चोर, तोर दाई चोट्टी, तेखर सन में 10 गुना तैं चोट्टी रे। अभी त मंगलसूत्र चोरी होय, कोनो दिन तहूं चोरी होबे, कोहड़ा बरोबर पक ले। चोट्टा नहीं तो चोरी चोरी करे, मुंह चोरी करना। इधर हवा में हा। देख डोकरी, हाँ। अरे बीड़ी माखुर बर खंगथे, तेन डोकरी 100-50 पैसा के तोला मांगथंव, त कहीं हाय मैं मंगलसूत्र ल चोराहूं? नइ चोरा। सही बात हे बहिनी, 100-50 के खंगे, तेन डोकरी पैसा वो, अइसे कि मोला मांगथे, हैं? अउ खेत डहन कहूँ चल दिस घूमे ला, ककरो अइसे खेत के चना ल अइसे खन के नइ खाय मोर डोकरा, हाँ? त काला चोराही? त नइ धरेस वो? नइ धरे हंव वो। चल, साइड हो, नइ धरे त। बिल्कुल साइड हंव मैं। त कोने धरे हे? कोने धरे हे कथंव भाई मैं? ए रमेश, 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 रमेश। काय हो दाई, काय हो, काय हो, काय हो? मैं चोर ला पकड़ डरेंव बेटा। मैं तोर देखे हकिया गेंव दाई। चोर ला पकड़ डरे हंव बेटा, पकड़ डरे हंव। चोर के अभी पता नइ चलत हे। आई? अभी पता नहीं तोला रे? त मैं अपन आँखी में देखेंव बेटा चोरा। त कहाँ हे वो चोर हा? अब कोन धरे कहिथस तेहा रे? कोन धरे दाई? वो धरे हे। कोन हव? वो टूरी। कोन टूरी दाई? संतोषी रे। कइसे बताथस दाई? वो बिचारी ला आए हमर घर 10 साल होगे दाई, से 10 रुपया रथे तेला नइ धरे दाई, त ओतका जड़ चीज ला कइसे चोराही वो? धरे, धरे हे, मैं चोरात देखेंव बेटा। सही कथस दाई। पूछ। हाँ, मैं पूछत हंव दाई। धरही नहीं चोट्टी हे रे, धरही नहीं चोट्टी हे। ए संतोषी। हाँ जी। तैं हा खुशबू के मंगलसूत्र ला काबर धरे हस? काखर ला? खुशबू के। हमन तो नजर म नइ देखे हव। नजर में नइ देखे हस? हव। ये दाई। दिस रे। वो बिचारी हा नजर में नइ देखे हंव कथे त काला दिही वो? ए बता रमेश। हाँ दाई। ओतका दिन ले कहे चोरी नइ होत रहिसे। हाँ, नइ होत रहिस दाई। मोर ऊपर सौत ला हे कहिके। अच्छा। चोरा के अपन बाबू ल दे हे बेटा। सही दाई। हाँ, धरे तभे कहाथस दाई। अरे, जा पूछ। हाँ दाई। धरही नहीं हो रे। संतोषी। हाँ। काबर मजाक करत हस, धरे होबे त दे दे। नहीं जी, तैं कइसे गोठियाथस? अपन स्वामी ला कोनो मजाक करही? वो तो नइ करे, धरे हो त दे दे कहात हंव संतोषी। धरे हो त दे दे। धरे होबे त दे दे कहात हंव। त मैं धरेच नइ हंव त कहाँ के ला दूँ? ए दाई, बिना मतलब के हमला झगड़ा करवाथस वो, वो धरे नइ हंव कथे। रमेश, चोर हे बेटा, मैं कभू चोरी करे हंव नइ कहय। हाँ, वो तो नइ कहय दाई। है ना? हाँ। जब तक दही ल अइसे नइ मथबे, हाँ दाई। तब तक वो मही नइ बने। नइ बने। अब मही बनी तहां लेवना ल तैं निकाल ले। सोझ में लेवना नइ निकले दाई। मार मार के पूछ बेटा। हाँ दाई। तू तो ले गुजरो ला। हाँ। मैं चोरात देखेंव रे। देखे दाई। मैं तोर महतारी झूठ बोल दूं का? नइ बोलत दाई। मार मार के पूछ। हाँ दाई। अरे, अरे दाई। बार बार मार ओला, भले मर जाय ओ हा। हाँ, हमर घर के चोरी करे हे ओ हा रे। आर भर मार बेटा। संतोषी। हाँ जी। तोला आखिरी बार मांगत हंव, धरे होबे त दे दे। मैं धरेच नइ हंव स्वामी। एक घाव का कहिथस, 10 घाव मांगबे त नइ दे सकंव। काबर कि मैं कखरो घर ले चोरी करके ला के तोला मंगलसूत्र ला कहाँ के ला दूँ स्वामी? तैं कइसे गोठियाथस जी? देख संतोषी, तिही केहेस, जा स्वामी ला ले, आज ओखर पीछू महूं तरहूं। अइसे केहे त आज तोर बात मान के लाएंव, हाँ। आज ओखर मंगलसूत्र धर के तेहा नइ धरे हंव स्वामी। नइ धरे हंव स्वामी। हत्यारिन, तोला तो चुरुवा भर पानी में डूब के मर जाना चाहिए संतोषी। ओ की मोर सामने खाना बेकार हे। अइसे काबर कहिथस स्वामी? तैं नइ कहि दे स्वामी कि मतलब, तैं मोर घर ले जइसे आथस संतोषी तइसे निकल जा अइसे कहिके, तैं काबर ओखी लगात होबे कि मतलब, एक मंगलसूत्र के कारण तैं कहि देना मैं बाई लाड़ रहे संतोषी, मोला तोर से कोई मतलब नहीं है। वो बात नहीं है संतोषी, तैं जइसे आए हो तइसे मोर घर ले तैं नहीं हो। इही समय में तो मोर को बाप ह घर ले जवाब दे के गे हे कि बेटी घर ले मरे निकलबे, लेकिन जिंदा मत निकलबे। त वो बाप ह सही जवाब दे हे संतोषी, जा बेटी अइसे चोरी करबे कि तोला नइ कहे हे। राखी ले ना बइहा मोला, राखी ले ना हो, राखी ले ना बइहा मोला, राखी ले ना हो, राखी ले ना बइहा मोला, राखी ले ना हो, राखी ले ना बइहा मोला, राखी ले ना हो। ननपन के मैं संगवारी, नइ छोड़ंव तोर दुआरी। ननपन के मैं संगवारी, नइ छोड़ंव तोर दुआरी। राखी ले ना स्वामी मोला, राखी ले ना हो। राखी ले ना बइहा मोला, राखी ले ना हो। स्वामी, आज ये दुनिया में तो तोर सिवाय कोई नहीं है स्वामी। स्वामी, बच्चा से करा लेके कहाँ परदेस स्वामी? कन्यादान करिस तेन ल ते भुला गेस। आज ओ दिन ला याद कर ले स्वामी, आज मोर बाप तोर हाथ धरे तेन ला भुला गे। कोई मतलब नहीं संतोषी, देख मोर दिल में गोहरा मत, रो मत, जैसे आए भाई तैसे चले जाओ। अइसे? हेलो, हेलो। ओतका भर तो 10 अंगरी के बिनती हे स्वामी। रखतेंव संतोषी, रखे के लइक काम करते त रखतेंव। आज अइसे काम करे हस कि मन में रखे के जगह नहीं हे, नहीं हे। हे भगवान, देख तो आज मोला अइसे का नसीब हे भगवान, जे दिन अगर धरती में पैदा देस भगवान, हाँ, जे लड़की के गोद में एक झन भी बच्चा के जनम दे देते। सही बताई हो, अगर जेन माई लोगन के गोद में एक झन बच्चा नहीं रहे, वो माई लोगन के कोई घर नहीं है। कतको महान काबर तैं दे रामा तिरिया के जनम। काबर तैं दे रामा तिरिया के जनम। काबर तैं दे रामा तिरिया के जनम। संतोषी। हाँ बाबू। काबर रोवत हस बेटा? तोर बेटा मोला मार के निकाल दिस हे बाबू। रमेश? हाँ। उठ जा बेटी, चल उठ बेटी। देख ले संगवारी, आज मोर बहू ल मोर घर में आए 10 साल होगे। 10 साल में दुख के सिवाय सुख ल नइ जानिस। अउ अतका दुख ल भोगे के बावजूद आज हमर घर ल सरग बरोबर बनाइस हवय। लेकिन आज देखथंव मोर डोकरी के अउ बेटा के आँखी चेथी डहर के हवे। अतका अपन बहू ल समझ नइ सकत हे। वाह रे हत्यारा हो। सुनत हस बेटा? काई बाबू? अरे अतका दुख ल भोगे के बावजूद में ते घर में हवस बेटा। देख बाबू, बिना दुख के सुख तो नहीं होय बाबू। वो तो बढ़िया के बात हे बेटा। हाँ बाबू। लेकिन पर भी अपन मन ल भुलवाए बर जादा नहीं तो 2-3 दिन बाद तोर बाबू घर चल देते बेटा। नहीं जाओं बाबू, काबर जाहूँ बाबू? देख बाबू, ककरो घर ल बाबू, अपन होए बर थोड़ा होए ला भी लगथे बाबू। हाँ बेटा, अरे जादा नहीं तो 2-4 दिन रहते, सुरता के पसिया ल पी लेते, ओतके में आत्मा संतुष्टि हो जातिस बेटी। नहीं जाओं बाबू। नहीं जात? नहीं। सुनत हस बेटा? हाँ। अगर तैं एक झन नहीं जाओं कहिके सोचत हवे, आज मैं तोर बाप बरोबर तोर ससुर हवंव, मैं ह तोला पहुंचाए बर जाहूं बेटा। ते संग म जाबे बाबू। हाँ, संतोषी। ते संग म जाबे, मैं तोर संग चल दूहूं बाबू। चल बेटा, मैं ह तोला पहुंचा के आ जाथंव। हाँ, ले चल जाबो बाबू। ले जाबो, चल। कोने सुरी बजाऊं मैं ओ, कोने बंसुरिया। कोने सुरी बजाऊं मैं तो, कोने बंसुरिया। कोने ले तालाई जाते मोरे गाँव तरिहा। कोने सुर बजाऊं मैं तो, कोने बंसुरिया। अरे, अरे, अतका दुख ल देहे के बावजूद भी घर ले आज महल मनोहर बनाए हवा। बजाऊं मैं तो, कोने बंसुरिया। बाबू, एमे कइसे रुक गिस बाबू? सुनत हस संतोषी? हाँ बाबू। ए तो मेड़ो ले नहाकबे। हाँ। अउ ये मेड़ो नहाबे तहाँ ले ओ पार तोर बाबू मन के घर हवे बेटा। हाँ बाबू। एही में ले जा संतोषी। बाबू, अइसे का बात कर देस बाबू? आज मेड़ो के बात कर देस बाबू, आज उही बात ला कहे रहितेस बाबू, मैं तोर साथ नहीं बेटा, ते वइसे झन बोल संतोषी। काबर बाबू? तोर बाबूजी मोर घर में गे रिहिस संतोषी। मैं अपन समधी महाराज ले कहे हवं, समधी महाराज 2 दिन के बाद में तोर बेटी अउ तोर दमांद ला भेजत हवं वइसे कहिके। हाँ बाबू। आज मैं समधी करन जाहूं, सकल देखाय काबिल नहीं हवं। मैं नहीं जा सकता बेटा। नहीं बाबू। मैं नहीं जा सकता बेटा। आज ते मोला कहीं भी गलत समझबे, समझ लेबे बेटा। आज मैं सकल देखाय काबिल नहीं हवं संतोषी। अइसे का? नहीं जा सकता बेटा। नहीं बाबू। कोनो नहीं समझिस मोरो दिल के दर्द ला, कइसे मैं काला मैं नहीं बाबू, मोला ते छोड़ दे बाबू। नहीं बेटा। मैं कोनो मेर जात हवं। कोनो नहीं संतोषी। समझिस मोरो दिल के दर्द ला, कइसे मैं काला अतका झन बोल बेटा। जावं सजन। अइसे झन बोल संतोषी। मैं जात हवं बेटा। हरियर नहीं बाबू। नहीं बाबू। मोला छोड़ के मत जा बाबू। हरियर अमर बाबू। हे भगवान, आज ओ घर में तो जादा, जेन मोर धरती में पैदा दे बाप से घलो जादा मोर ससुर ल मानत रहेंव। देख ले, आज एक बट्टा में लान के फेंक के चल दिस। अइसा तो का नसीब लिखे हे भगवान। आज हम तो कपड़ा लत्ता के हे मालिक, अइसे मोला ते घर में अमराय के काबिल म नी रखेस भगवान। अइसे कपड़ा लत्ता, सरा कपड़ा लत्ता, लकड़ी कठवा के फेंके के जगह में फेंक। सही में मोला मर जाना ठीक हे भगवान, लेकिन दुनिया में शकल दिखाना बेकार हे, बेकार हे। आज रिबी रिबी करके ओतका जड़ महल बना दाई हो। आज वो महल भी मोर काम में नहीं आइस। हत रे पापी चोला, कौड़ी कौड़ी जोरी सोना, खोदरा बनाए हो। दाई हो, अगर चिरई अइसे खोंधरा ला बना देथे त लइका मन अइसे ओला बिझारथे त घला कहिथे, "बेटा मत बिझारो, खोंधरा हे, ओकर बाल बच्चा बर बना के रखे।" आज ओतका के काबिल नहीं हव। कौड़ी कौड़ी जोरे सोना, खोंधरा बनाए हो, खोंधरा ला काबर कौड़ी कौड़ी जोरे सोना, खोंधरा बनाए हो, खोंधरा ला काबर उजराए हो। अहो मोरे सुवना, खोंधरा ला काबर उजराए हो। कौड़ी कौड़ी जोरे सुवना, खोंधरा बनाए हो, खोंधरा ला काबर उजराए हो। अहो मोरे सुवना, खोंधरा ला काबर उजराए हो। खेत बाबू के दुआरी में आ गे हंव। बाबू कहिके चिल्लाहूं। वो तो कहि के घला आय रिहिसे कि बने बने में तोर बर दरवाजा खुल्ला हे बेटी, गिरहा में तोर बर दरवाजा बंद। लेकिन का करबे, ओखर दुवारी में तो जाके बइठ के चिल्लाय ल तो लगहीच। बाबू, नहीं सुनस का गो? बाबू। हमर घर संतोषी कस आवाज लगत हे। हाँ बाबू। लगथे मोर बेटी अउ दमाद ह आगे। मोर समधी महाराज मोला कहे रिहिसे, दो दिन कटे के बाद में तोर बेटी अउ तोर दमाद ल भेजत हों कहिके। जाके देखंव भगवान दुवारी में। का लिखेंव करम ले, का लिखेंव करम ले। का लिखेंव कलम ले, का लिखेंव कलम ले, का लिखेंव कलम ले, का लिखेंव कलम ले। का लिखेंव कलम ले, का लिखेंव कलम ले, का लिखेंव कलम ले, का लिखेंव कलम ले। अरे संतोषी। हाँ बाबू। कइसे दुवारी म रोवत हस बेटा? त कइसे करहूं बाबू, मोर रोय के नसीब हे त बाबू। कइसे बात करथस संतोषी? बने बात। दो दिन पहिली तोर घर गे रहेंव त मोर समधी महाराज मोर से वादा करे रहिसे। हाँ बाबू। कि तोर बेटी भर ह आ जाही समधी महाराज। हाँ बाबू। तोर दमाद खुद तोर घर तक जाही कहे रहिसे। हाँ बाबू। त मोर दमाद नजर नइ आथे बेटा। कहाँ के दमाद के बात कर देस बाबू? दमाद के रेंगे बर तो संतोषी ह करम में नइ कमाय बाबू। कइसे बात करथस संतोषी? आज करम में नइ कमाय कहिथस तैं। हाँ बाबू। आज ओखर घर में आज 10-10 साल दुख अउ तकलीफ ला पा के तैं ओखर घर में रहेस। अउ आज तैं कहिथस कहाँ के दमाद कहिके। संतोषी। हाँ बाबू। साफ साफ बता, बात का हे? साफ साफ बतात हों बाबू। दमाद कहाँ के त बाबू, वो तो आज तोर बाप ला मंगलसूत्र देस के मार के निकाल दिस बाबू। तोला निकाल दिस? हाँ बाबू। नहीं, आज तैं झूठ बोलत हस संतोषी। आज ओला निकालना रहितिस, त 10-10 साल ले अपन घर में तोला छत्र छाया नहीं देतिस। हाँ बाबू। तैं ओ घर ले भाग के आय हस एके झन। भाग के नहीं आय हों बाबू। तैं भाग के आय हस। अउ तैं जइसे आय हस तइसे ना तोर ससुरार चले जा। नहीं बाबू। नहीं। मोर ससुर ह आधा बीच ले मरा के गिस हे बाबू। ए संतोषी। हाँ बाबू। सोच समझ के बात कर। आज देवता जइसे इंसान ऊपर लांछन मत लगा। नहीं बाबू। आज मोर समधी महाराज ऊपर लांछन मत लगा। तैं जइसे आय हस तइसे तैं अपन घर चले जा। नहीं बाबू। तोर लिए मोर घर कोई जगह नहीं हे। तैं जइसे आय हस तइसे चले जा। अरे तोर शकल देखना पाप हे मोला। हाँ बाबू। आज बाप के सामने झूठ बोलत हस संतोषी। हाँ बाबू। सकल के बात कर देस बाबू, जेन दिन तोर महतारी मरिस बाबू, ओ दिन महतारी के चिता जलाएस बाबू, ओ दिन ये आखिर के चिता ला जला देते संग। आज एकर चेहरा देखे बर तोला नहीं मिलतिस। कोई बात नहीं, आज वो दिन नहीं तो का, आज भुला जा मैं तोर बाप हरों, मैं भी भूल गेंव कि तैं मोर बेटी हरस। समझ हो, ये संसार में मोर एक झन बेटी रहिस हे, ओला भी मैं धरती के अंगत लगा देंव। तैं जइसे आय हस तइसे तोर घर चले जा संतोषी। भगवान, आज मोर बाप नइ पतियात हे, देख ले मोला कइसे कहाथे कि मतलब आज ले मोर बेटी मर गे। भुला गे संतोषी, जब तोर घर मैं दो दिन बर गे रहेंव, हाँ बाबू। दो दिन पहिली गे रहेंव, त तोला कानो कान बता के आय रहेंव, ओ घर ले तोर लाश भले निकल जाय, मर भले जाबे ओ घर म, लेकिन बाप के दुवारी म कभू भाग के झन आबे कहे रहेंव। आज वही काम करे हस, मैं तोला कभू माफ नइ कर सकों। नहीं बाबू, देखो दाई ददा हो, आज बाप ह मोला मार के त निकालत हे, काबर कि सही बात हे कि अपन बेटी के बनउका दुनिया देखथे, बिगाड़े के कोई नहीं देखे हे। लेकिन आज मोर बाप ह नइ पतियात हे, कि मोर ससुर अमराय लारिस अइसे कहिके। आज तुंहर सामने में कहत हंव, अगर झूठ बोलत हंव बाबू, ये चार समाज के आगू म तो। नहीं, नहीं संतोषी, नहीं। तैं अइसे का बात बोलथस संतोषी? अरे मैं जानत हंव बेटा, तैं झूठ नइ बोलत हस। हाँ बाबू। अरे मैं तो तोर परीक्षा लेवत रहेंव बेटा, अउ आज बाप के परीक्षा में तैं पास हो गे संतोषी। हाँ बाबू। अरे मैं तो उही दिन जान ले रहेंव कि तोला वो घर में कतका दुख अउ कतका तकलीफ हे। तैं बताएस बाबूजी, मोर सास ह मोला रट्ठी अउ बकठी बांझ कहिथे कहे। हाँ बाबू। मैं ओतके बेर जान लेंव बेटा कि वास्तव में तोर ऊपर कतका दुख अउ तकलीफ ला तैं भोग के हस। देख बाबू, लकड़ी कठवा के घुना ला दुनिया देखथे बाबू। हाँ बेटा। आज ये संतोषी के घुना ला कोई नइ देखे बाबू। कोई बात नहीं संतोषी। हाँ बाबू। आज एक झन तोर करा लइका नहीं हे, त आज तोर घर के मन तोला मारपीट के निकाल हाँ बाबू। अगर माटी पथरा के होतिस ना बेटा, हाँ बाबू। त मैं कुम्हार भैया के पाँव तरी गिर जातेंव। अउ तोर कारण मैं भीख मांग लेतेंव कुम्हार भैया। हाँ बाबू। आज मोर एक झन दुलौरी बेटी बर एक झन लइका बना के दे देते। मांग लेतेंव बाबू। त ये संसार में अइसन होवय नहीं, त मैं तोर बर कहाँ के लइका ला के देंव बेटा, कहाँ के लइका ला के देंव? अभागिन ह, कहाँ करम म कमाए नइ हंव बाबू, बाल बच्चा त कहाँ ले पाहूँ बाबू? आज दुनिया देखथे बाबू, आज बाल बच्चा वाले अइसे पागे भी तब देख के मांग लेथे बाबू। ओही मेर देखथे बाबू कि हाथ रे पापी चला। हाँ बेटी। आज तोरो एक झन वाह भगवान। आज मोर बेटी के रिश्ता ला जोड़ेस तहीं, अउ आज मोर बेटी के रिश्ता ला तोड़े तहीं। आज तोर तो लीला अपरंपार हे भगवान। आज ये दुनिया में आज तोर कोई नहीं पाइस पार ला, त मैं ह तोर का पाहूँ पार ला। बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। आज यही वक्त में तोर महतारी रहतिस। हाँ बाबू। त छाती ले छाती लगा के तोर दुख ला हर लेतिस बेटा। हर लेतिस। आज महतारी कहे बर तोर महतारी नहीं हे बाबू। आज भाई कहे बर भाई नहीं हे। नहीं हे बाबू। आज बहिनी कहे बर तोर एक झन बहिनी नहीं हे बेटा। नहीं हे बाबू। सब तो तहीं अस ना बाबू। हाँ बेटा। अरे महीं तोर बाप हरंव, हाँ बाबू। महीं तोर भाई हरंव, हाँ बाबू। अरे महीं तोर बहिनी हरंव बेटा। हाँ बाबू। पापा ला छोड़ी कहाँ जाना, पापा ला छोड़ी कहाँ, कहाँ तैं जाबे वो बेटी। दाई के करजा चुकाना, हाँ, हाँ, वो बेटी, दाई के करजा चुकाना। ओ, आ, हो मितवा रे, हो मितवा रे, हो मितवा रे, हो मितवा रे। बेटा, हाँ बेटा। हमला तो कहीं कुछ खा के बाप बेटी ले मर जाना ठीक हे। अरे नहीं पगली, अरे अभागा बाप। लेकिन मोला तोही ला तो देख देख के जियत हों बेटा। अरे तैं कहीं हो जाबे त बाप के का होही रे पगली। ए पापा के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। इहें करम हे, इहें धरम हे, इहें गंगा धाम रे। ओ, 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 बेटी वो। ए पापा के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। इहें करम हे, इहें धरम हे, इहें गंगा धाम रे। बंधना झन छूटय वो दाई हो, झन छूटय वो दाई, बंधना झन छूटय वो दाई। भुइयां ले रिश्ता निभाना, हाँ, चुकाहूँ बेटी, दाई के करजा चुकाना। हाँ वो बेटी, पापा के करजा चुकाना। हाँ वो लाला, दाई के करजा चुकाना। बेटा। हाँ बाबू। आज तोर घर के मन तोला मार पीट के निकाल दिस। हाँ बाबू। आज तोर ससुरार के मन तोला छोड़ दिस बेटा। छोड़ दिस बाबू। ई बाप ह तोला कहाँ लेके कहाँ नहीं बाबू, मत हीरा। छोड़ बाबू। अरे मैं तो तोला ओ घुरवा में वो हीरा पाए हँव बेटा। हाँ बाबू। मैं तोर बखान नहीं कर सकँव मोर लाल। हाँ बाबू। मैं तोर बखान नहीं कर सकँव बेटा। कतको वादा करे भले संसार गा, कतको वादा करे भले संसार गा, काम आथे दुख सुख मा परिवार गा, काम आथे दुख सुख मा परिवार गा। बाप के पद विद्वान बनाथे। कइसनो अंगूठा छाप ला, सुख मा दुख मा कभू कभू तुम झन भूलव बाप ला, झन भूलव बाप ला, झन भूलव बाप ला। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। झन कर गुमान फल कर्मों का, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। झन कर गुमान फल कर्मों का, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी। चल, मोला ना मोर मंगलसूत्र ना वापस मिल गे, मैं एखर सूचना ना घर डहर देवँव। ए जी, सुनते हो? हाँ, का होगे तोला? मुझे है ना, मेरी मंगलसूत्र ना वापस मिल गई। अच्छा, तोर मंगलसूत्र वापस मिल गे? हाँ। कहाँ रखे रहे? वो तो अलमारी में थी। ए, अलमारी में थी? उही मंगलसूत्र के नाव लेके हम कतका झगड़ा, मारपीट, लड़ाई होए हन। क्या छोटी सी मंगलसूत्र? ओ तोर बर छोटे खुशबू, हमर बर बहुत बड़े जन चीज हे। तो क्या हुआ तो? उही दिन कहितेस, ए दे अलमारी में रखे रहे हँव, मोर मंगलसूत्र वापस मिल गे, ते बात ह नहीं आ रहितिस। उही मंगलसूत्र के नाव लेके तोर दीदी ल कस के मारपीट के भगा दे मैं। क्या मंगलसूत्र के लिए दीदी को मारपीट करके भगा दिए? हव। तो अब तो दीदी को तो ले जाने जाओगे ना? कस के मारपीट के भगाए तेन दुबारा ही मोर घर नहीं आए। आप एक बार जा करके तो देखो, मना करके तो देखो। तोला मैं कस के मार के भगात हँव, दुबारा अबे मोर घर ते ह नहीं आए। तो आप नहीं जाओगे? नहीं जाऊँ। तो फिर चलिए ठीक है, मैं इस घर की कामकाज संभाल। बिल्कुल संभाल। देख ले, मैं का सोचे रहे हों तेन ना का होगे, ये तो पूरा उल्टा पुल्टा होगे। देख ले, जेला शादी करके लाए रिहिसे, सात भाँवर पर आके लाए रिहिसे ना, ओला तो ना एकदम छोटे से मंगलसूत्र बर मार पीट के भगा दिस। का पता, मोला इतना छोटे से पान ठेला ल उठा के लाए, महूँ ल दो चार दिन रखही, ओखर बाद ना महूँ ल घर ले भगवा दिही। तेखर ले मैं एक काम करथों, मोला ना वैसे भी ना पैसा के जरूरत हवे, तेखर ले ना मैं घर ले पैसा निकाल लेथों, ओखर बाद ना ये घर ला मैं खुदे छोड़ के चले जाहूँ।